जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। लोकसभा म विपक्ष डहार ले पेश अविश्वास प्रस्ताव पर होय चर्चा के जवाब देत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि एनडीए सरकार के कार्यकाल म भारत के साख बाढ़े हे अउ देश म गरीबी तेजी ले घटे हे। संसद ह संविधान अनुसूचित जाति आदेश संशोधन विधेयक, डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण विधेयक अउ अनुसंधान राष्ट्रीय शोध प्रतिष्ठान विधेयक पारित कर दे हे। संविधान अनुसूचित जाति आदेश संशोधन विधेयक पारित होय के बाद छत्तीसगढ़ म मेहरा, महार अउ मेहर समुदाय के पर्यायवाची के रूप म महारा अउ महरा समुदाय ला शामिल करे हे। कांग्रेस के वरिष्ठ आदिवासी नेता अउ पूर्व केंद्रीय मंत्री अरविंद नेताम ह पार्टी के प्राथमिक सदस्यता ले इस्तीफा दे दे हे। इही बीच भाजपा के पूर्व अध्यक्ष विष्णुदेव साय अउ पार्टी के प्रदेश महामंत्री केदार कश्यप ह कहिन कि पूर्व केंद्रीय मंत्री अरविंद नेताम के कांग्रेस ले इस्तीफा कांग्रेस के सरलग आदिवासी के विरोधी होय के एक ठिन अउ ठोस प्रमाण हरय। राज्य सरकार ह निराश्रित, बुजुर्ग, दिव्यांग अउ विधवा के संग परित्यक्ता माईलोगिन बर सामाजिक सुरक्षा पेंशन योजना म दे जाय मासिक पेंशन के राशि 150 रूपिया ले बढ़ा के 500 रूपिया हर महीना कर दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर के माना स्थित पुलिस प्रशिक्षण विद्यालय म आधुनिक कंपोजिट इंडोर फायरिंग रेंज लक्ष्य के उद्घाटन करिन। संगे संग रायपुर, बिलासपुर, दुर्ग, बस्तर अउ सरगुजा म रेंज स्तरीय नवा साइबर पुलिस थाना के घलो शुभारंभ करिन। जवाहर नवोदय विद्यालय म शिक्षा सत्र 2024-25 म कक्षा छठवीं म प्रवेश बर ऑनलाइन आवेदन करे के तारीख 17 अगस्त तक बढ़ा दे गे हे। रायपुर जिला प्रशासन डहार ले युवा मन ला रोजगार ले जोड़े बर 17 ले 23 अगस्त तक प्लेसमेंट ड्राइव के एक ठिन श्रृंखला आयोजित करे जाही। अउ राज्य के तकनीकी अउ फार्मेसी संस्थान म दाखिला बर पंजीयन के प्रक्रिया 11 अगस्त ले शुरू होही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।